राम राम सा, देविका चौधरी चैनल माथे एक बार आपरो बड़ो स्वागत है। मारो नाम देविका चौधरी। तो आज आपने मैं गांठिया हल्दी घरे कीकर पीसे, तो सिंपल तरीका, मतोला एन हाई और ही है, एन घरे पीसोड़ी हल्दी है ना स्वादिष्ट बने, उणी सब्जी है ना हवादी बने। पहला पुराना जमाना रे मायने बूढ़िया काई करता, हल्दी लेन आवता गांठिया, एन उने खाटी छाछ रे मायने भिजो, 3 दिन भिजोड़ी राखता, उण बाद रे मायने दो तीन पानी धोन साफ कर लेता, एन उण बाद रे मायने उने कूट और कुचर कुटो कर एन उने ठंडी छिया रे मायने हुका देता। तावड़े रे मायने नी, धूप रे मायने नी सुकणी चाहिए। अगर धूप रे मायने सुकाई तो हल्दी सही नी बनेला, तो इण वास्ते ठंडी छाया रे मायने सुकाईजो। तो हल्दी री रेसिपी अगर थाने पसंद आई है तो लाइक और शेयर कर दीजो। अस्ते थे देविका चौधरी चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब कर घंटी वाला बटन दबा दीजो। तो अब आपां हल्दी री गांठिया ने आपां खाटी छाछ मायने भिंगणा शुरू कर दां। तो अब आपां शुरू करां। तो 3 किला आपां हल्दी री गांठिया ले लिया। हल्दी री गांठिया थाने मार्केट मायने सूकोड़ा गांठिया आराम हूँ मिल जाई। तो अब इण मायने आपां खाटी छाछ ले ली बाल्टी रे मायने। तो हल्दी री गांठिया थाने मार्केट में आराम हूँ मिल जाई। एन घरे इने आपां खाटी छाछ रे मायने भिगोवां। तो एक बाल्टी ले ली, बाल्टी रे मायने मैं ले ली खाटी छाछ, खटूमरी होनी चाहिए खाटी छाछ। अब इण मायने आपां आ हल्दी री गांठिया भिगोवां, इने भिगोन आपां छोड़ देवां 3 दिन रे वास्ते। तो 3 दिन आपां इने खाटी छाछ मायने भिगोई दां, यानी भिजोई दां। एकदम फुली जाए, एन तैयार हो जाए, जण आपां इने पाछी बाहर काढ़ां। तो इण बाल्टी मायने पूरी हल्दी घाल दी, 3 किला हल्दी ले ली, तो 6 किला आपां छाछ ले ली। छाछ रे मायने 3 दिन वास्ते आपां भिगोने इने छोड़ दी। तो अबे इने आपां छाछ मायने भिगो दी, तो इण माथे ढकणो लगा दां, 3 दिन वास्ते आपां इने छोड़ दां। 3 दिन आपां इने पाछी चेक करां, जणे एकदम हल्दी बढ़िया भीगी एन फुली जन तैयार हो जाई। तो अब इण माथे देखो ढकणो आग लेला, तो खाटी छाछ रे मायने देखो फुली जन तैयार हैगी। तो ये थाने तोड़न बता दूं, तो देखो हल्दी हाई हो री टूटे, तो खाटी छाछ रे मायने बढ़िया भीगी एन एकदम फुली जन तैयार हैगी। तो अब इने आपां एक कुंडो लेला, एन कुंडे रे मायने आपां इण हल्दी ने बाहर काढ़ लेवां। तो खाटी छाछ रे मायने हल्दी पूरी बाहर काढ़ लेवां। तो हल्दी री गांठिया बढ़िया फुली जन तैयार हैगा। तो देखो मोटा मोटा रेगा, फुलीजगा। तो घरे पीसड़ी हल्दी है ना स्वादिष्ट हुवे, यानी इणी सब्जी है ना बढ़िया बने, इणो कलर है ना बढ़िया आवे। तो मार्केट थाने हीदी लावणा रो काम ही नी है, घरे बनायोड़ी चीजां रो सब्जी है ना स्वादिष्ट हुवे, एन घरे पीसड़ी चीजां रो होड़ ही नी रेवे। तो इण वास्ते मैं थारो वीडियो लेन आई हूँ। अगर थाने हल्दी रो रेसिपी रो वीडियो पसंद आयो है तो इने लाइक शेयर कर दीजो। अस्ते थे देविका चौधरी चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब कर घंटी वालो बटन दबा दीजो। तो आपां सब हल्दी ने पूरी बाहर काढ़ ली। अब आपां लेवां पानी, तो दो तीन पानी ने साफ पानी धोवां, जद तक इणो हल्दी रो खाटी छाछ रो कलर बाहर निकली, जद तक इने धोवां। यानी तीन पानी धोवां इने साफ पानी हूँ। तो हल्दी ने बढ़िया हाथों रगड़ रगड़ धो दां। तो हल्दी री गांठिया देखो फुली जन ना तैयार हैगा, एन आपां इने एक ठाव रे मायने बाहर काढ़ लेवां, यानी परात में। तो हल्दी ने बढ़िया रगड़ रगड़ ने आपां धो दी। अब एक परात ले लां, परात रे मायने इने हल्दी ने आपां बाहर काढ़ लां। तो थे दो तीन पानी बढ़िया धो दीजो साफ, इने हाथ में बढ़िया रगड़ रगड़ ने धो दां। तो अब इने हल्दी री गांठिया आपां बाहर काढ़ लां। तो 3 दिन दे खाटी छाछ मायने भिगोड़ी राखजो, उण बाद मायने इने बाहर काढ़ एन साफ पानी धो दीजो। तो आपां सब हल्दी ने बाहर काढ़ लां। अगर थाने मारो वीडियो पसंद आयो है तो मने कमेंट जरूर करजो। तो आपां इने सब बाहर काढ़ ली। तो अबे यशवी है नी समूह छोटी लड़की आई है, तो आ भी काम कराए देखो। इने काम करनो ना अब शौक है। तो आपां एक हड़मानदस्तो ले लियो, नी कुटनी ले लियो, कुटनी रे मायने इने हल्दी ने आपां कूचो किटरो करां, इने बढ़िया कूट लेवां। कूटणा हूँ काई के आपणे हल्दी रो होरी पीसीजी। तो आपां हड़मानदस्तो ले लियो। थारे गांव रे मायने इने काई केवे, मारे गांव रे मायने इने केवे हड़मानदस्तो, यानी कुटणियो। तो कुटणिया रे मायने आपां इने बढ़िया कूट लां। तो हल्दी बढ़िया कुटीजगी। तो अब एक परात ले लां, परात रे मायने बाहर काढ़ लेवां। तो हल्दी बढ़िया कूट ली। अब इने एक ठाव रे मायने यानी परात में बाहर काढ़ लां। तो आधो आधो किचरो आपां इने कर ली, यानी कूटो किचरो कर लियो। तो इण तरीका हूँ आपां सब हल्दी ने कूट लेवां। कूटणा हूँ काई के आपणे हल्दी होरी पीसीजी। तो इण हल्दी बढ़िया कूट लेवां सब हल्दी ने। तो आपां इण हल्दी ने थोड़ी भळे घाल दां मायने कुटणिया में। एन इने बढ़िया कूट लेवां। पुराना जमाना रे मायने पहला गटोलिया है नी, गटोलिया हूँ पीसता, घटिया हूँ, एन आजकल अब घटिया तो है कोनी, तो आपां इने चक्की हूँ पीसां। एन थे चाहो तो मिक्सी रे मायने, पण मिक्सी रे मायने पीसीजेला कोनी, थोड़ी छीटी है हल्दी, जणे आपणे पीसीजे कोनी, जणे आपां चक्की हूँ काम लेवां, चक्की रे मायने इने पीस लेवां। तो इन तरीका हूँ आपां सब हल्दी देखो कूट ली। तो हल्दी बढ़िया कूटीज गई। तो अब इन सब आपां ठावा रे मायने घाल दां। तो 3 किलो हल्दी ली हूँ। तो सब हल्दी ने आपां बाहर काढ़ दी। आ देखो एड़ी कुचो किटरो करनो। अब ले लियो खाट, खाट रे माथे एक चुंदड़ी बिछा दां। एन इने चुंदड़ी रे माथे आपां इने हल्दी ने सुखावां। तो धूप रे मायने मत सुखाईजो, ठंडी छाया में सुखाईजो, जो बढ़िया रही। धूप रे मायने सुखायोड़ी हल्दी सही नी रेवेला, इन वास्ते थे ठंडी छाया में सुखाईजो, यानी घर में ही सुखा दीजो। जठे आपरे छाया रेवे घर में, उठे सुखाईजो जो सही रही। तो हल्दी 3-4 दिन लेवेला सुखना रे मायने, क्यों धूप में नी, छाया में सुखावां जणा आपां 3-4 दिन लेई। तो 3-4 दिन हल्दी सूख जावे, उण बाद रे मायने आपां चक्की रे मायने पीसोला। तो आपां इने चारूं मेर इने खाट रे माथे फैलाई दां, जको आपणे सूखी हो रही। तो घरे बणायोड़ी चीजों रो एक स्वाद अलग ही आवे। एन जीभ ने नना पे। तो 4 दिन हैगा इन हल्दी ने सूखता ने, तो हल्दी बढ़िया सूखगी। तो अब इने चुंदड़ी ने चारूं मेर भेळी कर लां। तो हल्दी बढ़िया सूखन तैयार हैगी। तो अब इने चारूं मेर आपां इने चुंदड़ी रे पल्ला पकड़न आपां इने भेळी कर लां। अने एक ठाव रे मायने घाल दां, नी परात रे मायने। तो हल्दी बढ़िया सूखगी, अब इने परात रे मायने घाल दां, अन चक्की रे मायने इने बढ़िया पीस पाउडर बनाई लेवां। तो लो सा हल्दी बढ़िया सूखगी 4 दिन हूँ। तो लगभग इने हल्दी ने आपां 10 दिन टाइम ले लेवे भिगोण लगान पीसन जठे ताईं। तो हल्दी बढ़िया पीसीजन तैयार है। अगर थाने रेसिपी पसंद आई है तो कमेंट में मने जरूर बताजो। अगर थाने कोई डिमांड है तो वा भी मने जरूर बताजो, मैं आपने जरूर बताऊँ। वीडियो थाने पसंद आई हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर घंटी वालो बटन दबा दीजो। तो इन तरीके हूँ आपां सब हल्दी ने बढ़िया पीस ली, चक्की रे मायने पीसी हूँ। अगर थाने वीडियो केड़ो लागो मने कमेंट में जरूर बताजो। तो हल्दी री गांठिया री रेसिपी थाने केड़ी लागी है? हल्दी घरे पीसनी है ना, इनो सब्जी रो अना स्वाद भी बढ़े है। घरे पीसनी हल्दी तो अना हाकरी हुया करे, तो मार्केट लावणा री जरूरत नी पड़े, तो घरे लान आराम हूँ इने पीस सको। तो अगर थाने हल्दी री रेसिपी पसंद आई है तो इने चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी वालो बटन दबा दीजो, तो आपने नई वीडियो ना तो बड़े मिला। जब तक राम राम सा।